जोहार। भात मन खा नहीं टाइट से एक बार जोरदार जोहार। हाँ, पता चले चाहिए कि तेतर केला में मेला लागल है और भी विक्की साउंड कर रहते फनकार साउंड साथ में इतना बढ़िया चमरू म्यूजिकल ग्रुप और कमेटी कर इतना बढ़िया बढ़िया बड़ा भैया मन दादा मन जेकर सौजन्य जेकर दिन रात कर प्रयास महीना भर कर बाद आज इतना बड़का यहाँ प्रोग्राम के लागिन हम के आमंत्रित करना से कर लागिन पूरा टीम पूरा कमेटी कर गणमान्य जितना है स्पेशली हमरे कर मांदर गुरु कहल जाला सम्राट है हमरे कर मामा श्री आपने कर प्यार मोहब्बत हर स्टेज में जुड़ेला से कर लागिन। और स्पेशली बंटी भाई मोकिन भाई हमारे परम मित्र हैं ये दुयो से के बहुत बहुत और हमारे कर विधायक दादा के भी बहुत बहुत धन्यवाद जेकर सौजन्य से हम यहाँ प्रकट हुई अली बहुत बहुत धन्यवाद। चालू किया जाए। अच्छा डांस कर रहे हैं आप लोग, डांस होत है एको नहीं तो चालू करे पड़ी ये बटे चालू करे पड़ी। हाँ क्या बात है। लाइट वाला भैया से आग्रह है कि लाइट को जलाते रहे, हम करिया आदमी हैं नहीं दिखते हैं। वाह क्या बात। चलो भाई जी बहुत खुशी कर बात तेतर केला कर सरजमी कर तमाम आवल गणमान्य हमारे परम मित्र इंस्टाग्राम कर जितना भी दोस्ती यारी सबके जोहार। चूंकि सांस्कृतिक कार्यक्रम कर बात है तो कहल जाला चलखी नृत्य और बोलखी गीत हमरे कर झारखंड और देश करी सुंदर विचार सुंदर शब्द के गाना कर माध्यम से हमें विचार करत मिल क्या बात है। हेलो चलो बहुत याद करे ना हमरे के भी बहुत ख्याल करे ना भगना छोड़ा रांची से चल गया है। मैं नितेश के भी हमार कमिटी बल से हमार तेतरकेला वासी बल से सबके मैं धन्यवाद दो ना कि आज पहली बार हमार इस एरिया में नितेश बाबू आए हैं, तहे दिल से इनके भी शुक्रिया धन्यवाद। मैं अनुरोध करमो भोलानाथ महतो जी के कि नितेश कच्छप जी के स्वागत जनाबे। एकदम जोरदार डांस हो चाहिए हाय। चलो ठीक है, एक ठो मेला का नाम से मकर संक्रांति का नाम से एक ठो गीत होना जरूरी रहे, गांव का नाम से एक ठो गीत होना जरूरी रहे। आप नाचे बोला हमें, लेकिन सबके नाचे का कंजूसी कोनो नहीं करे चाहिए। ठीक है ठीक है, चलो धन्यवाद। अरे हवा लगा दे सहिया, हवा लगा दे। अच्छा तोरा गर्दा उड़ा था कि ठंडा वाला आवत है वहां से के का ये गर्दा उड़ा था तोरे जे भी है, लेकिन A1+ है, बहुत खतरा नाचा था, एक नंबर। आपके गांव वाले लोग तो पूरा धूम मचा दिए। एक बार नितेश जी के लिए जोरदार ताली होनी चाहिए। हमारे लिए नहीं, आपका गांव अपने अपने लोग हैं, आपके लिए इनके लिए जोरदार ताली होनी चाहिए। क्या बात, चलिए हमें लेंगे क्या। वाह, हर सावन कर महीना हर मुश्किल में जीना, प्यार बरसा तेरे झिमी। गर्लफ्रेंड मन के याद कर कर के नाचे को लगी। अच्छा मोके बतावा जितना कोई है सब कैसे पूछा तो नया साल सब पिकनिक उकनिक गेला घूरे फिरे गेला, ठीक है बराबर। नया साल में सारा कुछ नया नया कपड़ा लता, नया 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 सब कुछ। ये पुरानी गर्लफ्रेंड मन के क्या करना है? बदल देना है। बतावा कैसे हुई इस समय पुरानी गर्लफ्रेंड मन के चेंज कर देवा बाबू, कैसे हुई? आप पुराना जानी मन के तोरे चेंज कर ला, तोरे के घर से निकला दे भाई, बहुत दिक्कत है। अच्छा चलो ये दर्द गीत जेकर में हमें गीता एक जाती बंटी बाबू का दिल टूटल है। जिंदगी में कभी खुशी है तो गम भी है। इस गीत कर रहे मैं मुख्य शीर्षक बंटी बाबू कर है। हर क्या करूं कि दर्द से, हर क्या करूं कि दर्द से मिली रे, हर क्या करूं कि मिली मोके छूटल गइरा, हर क्या करूं कि छूटे